असली दोघो करणारा एकामेकाच्या मोगान मोगान ती पडलेली कॉलेजी वेतान आसा उतर दिले रावतले म्हूण मोहरे विस्वासान आयकात कशी फूट पडली मोगाक सिंथिदान चेडो तो सर्वीस करिनासलो सर्वीस सोडून हांगा थंय भोंवतालो चेडवाक सोयरी खंय येता त्यो आयकून फुगार जातालो हात जोडून देवा लागीं मागतालो आपणाक सर्वीस फावो कर म्हणटालो तर आयकात भोगतांचो दोशी कसो जालो चेडो तो ओटीचे सर्विसेक लागता एतूच काजा जातलो म्हूण आशेन रावता मोगाच्या व्हंकलेक जायत्यो वस्तू घेता नो म्हूण विया सोपून घरा येता येतोक्योच कितें जायत पळयतलो आयकोन काळजांत ताच्या तोकलो बालो त्या चेडवान हो ताका घात करून दुसऱ्या त्या साक्रामेक जोडलो फुगार जावन देवाक तो शिंतालो इतले करून जालो फायदो कसलो त्या इनोसेंट चेड्याक त्या चेडवान पळयात घात केलो नशिबात फोटोलो म्हणटो कोणती काडटा व्हंकलेचे चिंतून चेडो सोरो पिवूंक लागता संवसारांत कितें जिवूंक जाय चिंतनांनी घुस्पता सोसूंक जायना गोल घेवन जीव सोंपयता ह्या पोरी पळय आयज कितलीं जाणां फोटोल्यान पडोन मोगान कितले जाण जीव दिवन मेले जातोच ते तुफान कित्याक तुमी सांगात अशें करतात आत्मो दिताय देंवताराच्या हातांत
तोकले तुजे तुका सोडला जाय पूण सोडूंक ना देवा